प्रदेश म 16,000 शिक्षा कर्मी मन के संविलियन के घोषणा विधानसभा म बजट पेश करे के दौरान करे गए रहिस हे। एखर तहत 1 जुलाई 2020 ले जम्मो शिक्षा कर्मी मन के संविलियन शिक्षा विभाग म होना हे। फेर अब तक संविलियन आदेश जारी नहीं होए हे, जेला लेके संविलियन अधिकार मंच के संयोजक विवेक दुबे ह सरकार ले आग्रह करिस कि संबंधित विभाग ला निर्देशित करके जल्द से जल्द आदेश निकलवावय। एखर संगे संग विवेक दुबे ह कहिन कि उनला अउ समस्त शिक्षाकर्मी मन ला मुख्यमंत्री भूपेश बघेल के ऊपर पूरा विश्वास हे कि भूपेश सरकार जल्द ही विधानसभा म करे गए घोषणा के अनुरूप जम्मो शिक्षाकर्मी मन ला संविलियन के सौगात देही। देखा, प्रदेश म 16,000 शिक्षाकर्मी ऐसे हे जेकर संविलियन 1 जुलाई 2020 को होना प्रस्तावित हे। विधानसभा म माननीय मुख्यमंत्री जी ह घोषणा करिस हे कि 1 जुलाई 2020 के 16,000 से अधिक शिक्षाकर्मी हे जेमन 2 वर्ष पूर्ण कर लिही, उनकर संविलियन किए जाना हे। तो वो घोषणा तो यथावत हे। रहिस बात आदेश के, तो सब जानत हन, हमर संगी साथी मन भी जानत हे, हमू मन जानत हन कि कोरोना काल ह परिस्थिति कुछ ऐसे बना दिस कि शासन ला कुछ कटौती करे बर पड़त हे। लेकिन ये सब चीज से संविलियन ह बिल्कुल अछूता हे, संविलियन ला कहीं कोई दिक्कत नहीं हे। रहिस बात आदेश जारी होए के, तो बस एक आदेश जारी होना हे कि 2 वर्ष पूर्ण करने वाला शिक्षाकर्मी संविलियन होना हे, ओह जल्द ही जारी हो जाए। और आपके माध्यम से मैं अपन सब शिक्षक साथी ला आश्वस्त करत हूँ कि जल्द ही आदेश जारी होए, और एकर बर हम लगातार प्रयास भी करत हन। हमन के लगातार चर्चा होथे। मोर कले कांग्रेस के जेन प्रदेश अध्यक्ष जी हे, माननीय मोहन मरकाम जी, ओकर लंग चर्चा होइस, माननीय मुख्यमंत्री जी के जोन ओएसडी हे, आशीष वर्मा जी, ओकर लंग चर्चा होइस। फिर ओकर बाद हमन मुख्यमंत्री जी के बंगला म, पंचायत मंत्री जी के बंगला म अउ स्कूल शिक्षा मंत्री जी के बंगला म अपन ज्ञापन भी सौंपे हन। एकर कारण कि अभी मुलाकात तो डायरेक्ट होत नहीं पात हे, तो कल नहीं रहिन, तो हमन ओकर कार्यालय म, जोन ओकर निज निवास के कार्यालय हे, तिहाँ ज्ञापन भी सौंपे हन, अपन बात पहुँचात हन। एकर अलावा बहुत सारा विधायक से हमर चर्चा होथे अउ हम अपन बात उचित माध्यम से उचित जगह पहुँचात हन। कहीं कोई हमर मन म शक शुबा नहीं हे। हम ए बात ला जानत हन कि जेन हमर बर संविलियन के अतका बड़ ऐतिहासिक निर्णय लिए हे, वो हमर संविलियन अवश्य करही, ओमा तो कहीं कोई दिक्कत वाला बातेच नहीं हे। बस ये हे कि चूंकि ये मानवीय प्रवृत्ति हे भाई कि 1 जुलाई को होना रहिस हे, आदेश नहीं आइस, तो कई झन साथी जेन थोड़ा अधीर किस्म के रहिथे, ओमन ला ये लगत हे कि कुछ गड़बड़ तो नहीं हो जाए। तो देखा, मोर सीधा सीधा कहना हे कि भाई हमका शासन ऊपर भरोसा रखना पड़ही। जेन शासन ह अतका बड़ सौगात दिए हे, तो हमर साथ साथ ओकरो बर यह प्रतिष्ठा के विषय हे, क्योंकि ओकर घोषणा, जन घोषणा पत्र म विषय शामिल रहिस हे और विषय पूरा होइस हे। और हम आपके माध्यम से पुनः सरकार ला ये निवेदन भी करत हन, धन्यवाद भी अदा करत हन, धन्यवाद ये बात बर कि अतका बड़ हमर बर निर्णय लिए, अतका बड़ घोषणा किए गए हे, और निवेदन ये बात के कि जल्द से जल्द अगर आदेश जारी हो जातिस तो हमर प्रक्रिया बहुत सुचारू रूप से संपन्न हो जातिस और हम सब 1 जुलाई 2020 ले विधिवत स्कूल शिक्षा विभाग के कर्मचारी हो जातेन। तो ए मार्फत, मतलब आपके मार्फत जेन हे, हम सीधा सीधा सरकार से निवेदन भी करत हन और हमला सरकार ऊपर पूरा अटूट विश्वास हे, अपन मुख्यमंत्री जी ऊपर अटूट विश्वास हे और पूरा शिक्षाकर्मी संगी साथी जेन हे, तेन सरकार के साथ खड़े हुए हे।